राम बेबे, सत श्री अकाल। एक कहाणी सुणावां थाने। एक बूढ़ा ब्राह्मण था। बूढ़ा ब्राह्मण बेचारा, उसकै औलाद नहीं हुआ थी। वो ब्राह्मण बेचारा पूजा पाठ इतनी करे करा, ब्राह्मणी भी बहुत पूजा पाठ करे करा। शिव जी भोला के तो इतने भगत ज्यादा, तड़के उठते संदार दिन रात बम बम भोले, बम बम भोले, इतनी पूजा पाठ करे करा शिव जी की। फिर वो ब्राह्मणी बोली, न्यू कह, ये देखे बहुआं जा रही हैं, जे अपणा बेटा हुंदा, अपणी बहू आई होई हुंदी है। न्यू कह, जे आपां मरांगे, आपां नै कौन सांभैगा? न्यू कह, बोली आओ, रब सांभैगा, ऊपर तै ल्यावां जो अपणा कर्मां में नहीं औलाद है। न्यू कह, जे मन्नै कोई भगवान मिल भी जाए, उस भगवान नै न्यू पूछूं, भगवान, मेरे तै औलाद क्यों दी, मेरे तै बेटी हो दे देंदा, कि नहीं बेटा देणा था। न्यू कह, चलो, जो कर्मां में वो मिले करा। हाँ, लगे सेवा पाठ पर लगे, एक ब्राह्मण आ गया, पंडित आ गया। न्यू कह, ओम नमो नारायण, न्यू कह, ओम नमो नारायण। न्यू कह, जी, मन्नै लंगर खाणा। वो बोली भी, देख, मेरे तो घरां कोई करण आला नहीं, भी बैठ जा बाबा जी, मैं बणाऊंगी, कह, अर तू खा लिए, कह। न्यू कह, क्यां तै? कह, तेरे घरां कोई बहू बेटी कुछ नहीं है? कह, न्यू कह, ना, मेरे तो कोई औलाद नहीं है, कह। न्यू कह, तो भोले की पूजा करे कर, कह। न्यू कह, जी, मैं तो दिन रात भोले की पूजा पर लगी रहूँ। न्यू कह, फिर दिल टिका ले, तन्नै देगा, कह। न्यू कह, ठीक है। न्यू कह, तू जाके नहीं, भोले नै न्यू कहिए, हे बाबा भोले, मन्नै एक औलाद के दर्शन करा देगा। मैं भी अपणा पुत्र ल्याणा चाहूँगा। न्यू कह, या बात कह के आएगा। न्यू कह, ठीक है। वो तो जाए कर, न्यू कह कर, हे भोले, मन्नै भी अपणी औलाद दे दे, मन्नै भी एक पुत्र दे दे, मैं भी अपणा किते औलाद कर लूँ, मैं भी पाल लूँ। और एक दिन भोला ही प्रकट हो गया। न्यू कह, हाँ, तन्नै बोल के चाहिए पंडिताणी? न्यू कह, जी, मन्नै, न्यू कह, बच्चा चाहिए। फिर उस पंडित तै बोल्या, न्यू कह, हाँ, तन्नै के चाहिए? न्यू कह, मन्नै, न्यू कह, तन्नै पुत्री चाहिए कि पुत्र चाहिए? न्यू कह, मन्नै भी पुत्र हो चाहिए, कह। न्यू कह, सपुत्र चाहिए कि निपुत्र चाहिए? न्यू कह, जी, यो के सवाल पूछा? न्यू कह, तो इन दो में तै एक छांट ले, कह, तन्नै के चाहिए? न्यू कह, जी, मन्नै तो, न्यू कह, सपुत्र चाहिए। न्यू कह, फिर तेरा सपुत्र हो जाएगा, कह। जीवैगा, न्यू कह, 5 साल। बढ़िया तेरा कहणा में रहेगा, बढ़िया तेरी बातां मान्या करेगा, बहुत ज्ञानी ध्यानी होगा, कह। न्यू कह, फिर जीवैगा वो 5 साल। न्यू कह, जी, 5 साल? न्यू कह, हाँ। न्यू कह, जी, सपुत्र तो मांग लिया तन्नै, इसको 5 साल की बात। न्यू कह, चलो जी, 5 साल लगता मैं चौ लाड कर लूँगा। वो तो अपने न्यू इतना चौ लाडां में बड़ गए दो जी, न्यू नहीं पता रहा, ये 5 साल कब ना निकल गए, 1 साल रह गया, चार निकल गए। एक ब्राह्मण आया, न्यू कहा, जी, भिक्षा घाल दे। बड़ी चौगला थाली भर के ल्याई बामण, पैसा धेली, चंगा दान पुण्य करे, पुत्र का हाथ लुआ के अपणे पुत्र के छुआ। उन्नै कह दी, बेटा, तू भी इनका आशीर्वाद लेगा उस पति, बापे पति का। कहण लग गया, आप भी लंबी बर्तन न्यू लिया बेटा, न्यू लिए करा, माथा टेक के चरणां में आशीर्वाद का। वो भी न्यू लंबा पड़ गया। वो बोल्या, न्यू कह, जुग जुग जियो। न्यू कह, चल ठीक है, कह, इसने तो जुग जुग जीण को वरदान दे दिया, कह, इसकी तो 500 साल उम्र थी, कुछ तो बढ़ी, कह। न्यू कह, जी बाबा जी, बचनां में आ गया, कह। न्यू कह, क्यां के बचनां में? न्यू कह, जुग जुग जीण के। न्यू कह, क्यां ते? और आशीर्वाद तुमने देणा था, इतना प्यारा बालक है, अर इतनी अच्छी तेरे मत्था टेका है चरणां में। न्यू कह, मन्नै आशीर्वाद तो देणा। न्यू कह, क्यां ते, तन्नै क्यां ते या बात पूछी? न्यू कह, जी, ना वही पूछ लिया था। फिर आगे गंगा नहाण खातर ले गए। न्यू कह, चल बेटे, गंगा नहा के आ। गंगा पर भी एक विद्वान पंडित मिल गया, बहुत मान्या जाना पंडित। गंगा में नहाया, पूजा पाठ करे, तीनों जने देखेंगे, वो पंडित बैठे हुए, जैसे बाबा तो देखेंगे। हाँ, तो तीनों जने ने फिर वहाँ भोला की पूजा करी, तीनों बाप बेटे ने, माँ ने। फिर वहाँ उसके धोरै आए, मत्था टेक्या। न्यू बाबे को भी टेक दी बेटा, वो भी टेकण लग गया। न्यू कहा, जुग जुग जियो। बोला, वो भी बाबा था जो सा तन्नै आशीर्वाद दे के गया था। न्यू कहा, चलो, दो आशीर्वाद तो मिल गए। न्यू कहा, मेरी टेंशन खत्म हो। न्यू कहा, क्यों? न्यू कहा, इसने भी कह दिया, वरदान कह दे दिया, वो जुग जुग जियो। भी आधी टेंशन मेरी रह गई, आधी इसकी रह गई। अपना छोरा का तो साल पूरा होने लग गया, दो दिन बाकी रह गए। फिर गए भोले के मंदिर में कि हे महाराज, जुग जुग जियो का वरदान तो दोआं ने दे दिया, तू भी दे दे इस बच्चा ने। जे थोड़ी बहुत इसकी और उम्र बढ़ जाए तो 5-4 साल और बढ़ा देगा इसकी, और चाव लाड पूरे कर लेंगे। हाँ, भोला कुछ नहीं बोल्या, भोला जब तक। फिर यमराज आ गया, यमराज के दूत लेण खातर से। आके सर्प बन गया काला नाग मंदिर में। और वो कौन पूजा पाठ लग रहा उसके करण। अपने उसमें बैठा हो तो भक्ति में। बामण ही बैठे, बामण की आँख खुल गई। बामण ने न्यू था भी इसके दो दिन रह रहे हैं, के पता कद काल आ जाए। और उसका पहरा दे रहा, वो मत्था टेक रहा, और एक आँख के ऊपर में अपने। अपना आया तो सर्प, कदे उरा को लिकड़ जाए, कदे उरा को लिकड़ जाए, छोरा तो कदे उरा को लिकड़ जाए। और बामणी बोली, तो बेटा, इसका नी शिव जी का जफ्फी पै ले, जफ्फी पा के इतना बैठ जाएगा, इतना नहीं तन्नै शिव जी आशीर्वाद देंगे। बैठा दिया उसका जफ्फी पा के। वो तो काल तो मंडराएगा दोरा दोरा, शिव जी का दोरा तो आवा ना। वो तो शिव जी का जफ्फी पाए बैठे अपन तो जरा बच्चा तो। और तो तीन दिन बीत गए, तीसरा दिन भी आज मरण का दिन है। शिव जी भोला प्रकट हो गया। कहा, हाँ बच्चा, तो किस तरह मन्नै जफ्फी पा रहा है? उन्हें पता तो था सारी चीज। न्यू कहा, के पंडित ने कहा, क्यां तै जफ्फी पुआ रखी था तन्नै छोरा का? न्यू कहा, जी, मन्नै न्यू जफ्फी पुआ रखी है, अभी तेरी यो देन आया। तन्नै इसके 5 साल खातर दिया था, और तू ही कहा, न्यू कहा, मैं भी लेऊंगा था। न्यू कहा, मैं तो लेंदा नहीं, न्यू कहा, तो काल बली आवा बस मैं तो लेऊंगा। न्यू कहा, अरे काल बली तो लेऊंगा। इसका दोरा को मंडरा रहा था, मैं सारे किसे पर देख रहा, जिसका पूजा पाठ में घट ध्यान था मेरा, इसमें ध्यान था। न्यू कहा, अच्छा। न्यू कहा, इसकी उम्र बढ़ा दे। न्यू कहा, भी इसकी उम्र किस तरह बढ़ाऊंगा? जो इसकी उम्र थी, न्यू कहा, तो मैंने बता दी थी, तो उस दिनों का, भी इसकी इतनी उम्र है। न्यू कहा, भी बच्चा मेरा छोड़ देगा, मन्नै मेरा दम घुट रहा है। न्यू कहा, ना जी, इतना मेरी नहीं भी उम्र बढ़ाता, इतना मैं नहीं भी मेरे माँ बाप की सेवा करता, इतना तेरा छोड़ता नहीं। चाहे तेरे दम घुटे, चाहे तेरे जो मर्जी हो, जो मेरे माता पिता तेरी सेवा करने लगे, उनका फल मैं जरूर दूँ। न्यू कहा, एड्डा को बच्चा में इतना ज्ञान? न्यू कहा, जी, ज्ञान तो तन्नै मेरा देखा नहीं, मेरा अंदर ज्ञान ना भर रहा था, बहुत ज्यादा है। न्यू कहा, मन्नै तो इन माँ बापां की इतनी सेवा करनी है, इतनी सेवा करनी है, जो दुनिया में माँ बापां की किसी की हो ही ना हो। न्यू कहा, ऐसी के सेवा करा था? सेवा करा था। न्यू कहा, सेवा तो, न्यू कहा, जी बाबा, जे मन्नै, न्यू कहा, उम्र देगा तो मैं सेवा बताऊंगा। न्यू कहा, ठीक है। न्यू कहा, भाई, न्यू कहा, फिर काल का तो आवागा भी, उसका आगे खड़े होना पड़ेगा। बोल, न्यू कहा, तेरे में हिम्मत है? न्यू कहा, हाँ, हो जाऊंगा। वो आया सर्प डसण करता, वो तो खड़ गया, हाथ जोड़ बस कर, भी मन्नै इतना ना ले जा, इतना मैं अपना माँ बाप की सेवा में करूँ। मन्नै जब मर्जी ले जा, मेरी उम्र बढ़ा दे। न्यू कहा, भी वो तो तेरे शिव जी बढ़ा सका। फिर शिव जी ने बोल्या, न्यू कहा, जी, तेरा सेटा आ गया। फिर वो यमराज पे गया, यमराज ने बोल्या शिव जी, न्यू कहा, भी तन्नै तो दिया था, न्यू कहा, उसते कम वरदान। अरे तो इसकी उम्र बढ़वाण है, मैं किस तरह बता सकूँ? न्यू कहा, जी, बढ़ानी पड़ेगी। न्यू कहा, मैं बचनां में आ गया, उस बच्चा के बचनां में आ गया, जो मेरे ते ज्यादा ज्ञान दे रहा है। न्यू कहा, ऐसा के ज्ञान उसका? न्यू कहा, उसका ज्ञान फूक फूक के मैं संभाल रखा। न्यू कहा, वो किस तरह? न्यू कहा, उसकी माँ, न्यू कहा, जब उसका पैदा होने तै पहला मेरी इतनी सेवा कर रही थी, इतनी सच्चाई पे चल रही थी, माँ भी बाप भी, न्यू कहा, वो गुण बच्चा में आ गया, वो गुण अपना बच्चा दस गया। ना वो किसी की भी नहीं बनिया, कोई कीड़ियों मार देगा क्या? बंदा तो मारना दूर की बात है। न्यू कहा, इसका तो न्यू कहा बढ़ाना पड़ेगा। न्यू कहा, भी मुश्किल है। न्यू कहा, मुश्किल नहीं, न्यू कहा, मैं तो टाइप का करता था किसी ने। जब मन्नै नहीं वो छोड़ रहा था, भी मैं तन्नै नहीं छोड़ सकता था। मैं कहा, भी बताना पड़ा देखो। फिर उसकी माँ तै कहा कान में जाके, भी तेरा उम्र बच्चे की उम्र 21 साल तक, भी 21 साल तक अपना ने ब्याह ले, ब्याह पीछे अपना ने वो कर ले, सेवा करवा, ब्याह कर इसका, और तेरा होगा पोता, और उसका नाम फुलपता धर दे। मैं कहा, यू के नाम है जी? मैं कहा, फुल्लां में तै मिल्या मेरा दादा, वो फुल्लां में तै मिल्या, फुलपता नाम का लड़का। मैं कहा, वो पोता तेरा बेटा का भी ज़्यादा सेवा करेगा, और उसके मैं कहा, 100 साल की उम्र लिखांगे। जो सै मैं कहा, तेरे बेटा की नहीं लिखेंगे, मैं कहा, तेरे पोते की लिखांगे। वो अपना पोता में अपना बेटा देख लिया।